गवर्नमेंट की कारकर्दगी तव्हां वञी साम्हूं आहे। माण्हू तनक़ीद कनि पिया ऐं ॻाल्हाइनि पिया त हीउ न थियो उहो न थियो। मुंहिंजी पंहिंजी आदत न आहे मां तनक़ीद कयां। मां ही हमेशह मूंखां जेका बि दोस्त पुछंदा आहिनि मां ॿुधाईंदो आहियां बाबा उन्हनि खे ही थर्ड टाइम गवर्नमेंट मिले पई त हुननि खे जेको आहे त उन बि आहे जेका माण्हुनि जी शिकायत आहिनि उनखे दूरि करणु घुरिजे। पोइ कमकार जिते न थिया आहिनि उते उनखे कराइणु घुरिजे। जेका फंड अचनि पिया उनखे सुठे नमूने सां उन्हनि खे जेको ख़र्चु करणु घुरिजे। असां ही चवंदासीं सिंध हुकूमत ऐं वफ़ाक़ी हुकूमत जो पाण में इतिहाद आहे पर हिक ॿिए ते तीरंदा वस्तारा अथनि इन महिल बेसिकली जेका असां ॿुधो आहे त 2.5 साल जो हो पीरियड ॿुधाइनि पिया त 2.5 साल नून लीग जो हो, वरी 2.5 साल पीपल्स पार्टी जो हो, जंहिंमें तक़रीबन 2.5 साल थियण वारा आहिनि। त हिन ते मुंहिंजे ख़्याल में हिन जो को एग्रीमेंट थियल हो ऐं हू जेको आहे त मुंहिंजे ख़्याल में हाणे टाइम अचे थो जंहिंमें बलूचिस्तान गवर्नमेंट बि चयो बाबा CM पहिरीं नून लीग खे जेको आहे पहिरीं पीपल्स पार्टी खे मिलंदो पोइ नून लीग खे मिलंदो। त हू बि हिननि जी ॻाल्हि ॿोल जेका असां ॿुधी आहे त माना हले पई मथे बि। पर जेको आहे हाणे मूंखे जेका इंफॉर्मेशन मिली आहे त मुंहिंजे ख़्याल में जेको आहे त हीउ प्रोग्राम कैंसिल थी वियो आहे ऐं जेको आहे त माना हिननि खे जेको आहे त 2.5 साल वारो जेका उहो सिलसिलो न पियो मिले पीपल्स पार्टी ॿुधो ईअं। पर हाणे ॾिसो अॻियां छा थो थिए छा अॻियां। वफ़ाक़ चैलेंज पियो करे सिंध खे त सिंध जी भेट में पंजाब वधीक तरक़ी कई आहे छा कंदो? ॾिसो जेका पंजाब अगरि तव्हां वञो तव्हां बि वेंदा आहियो असां बि वेंदा आहियूं त लाज़मी हुते जेको आहे हुननि वधीक तरक़ी कई आहे, पैसा ख़र्च कया आहिनि ऐं वॾे पैमाने ते जेको आहे डेवलपमेंट्स कयूं आहिनि हुते। ऐं अॼु खां न पहिरीं खां जेको आहे त जॾहिं नवाज़ शरीफ़ हूंदो प्राइम मिनिस्टर चीफ मिनिस्टर त हुन वक़्त खां जेको आहे उहे पैसा लॻाइनि पिया पंजाब ते, ख़ासि तौर ते लाहौर ते इर्द गिर्द। वरी शहबाज शरीफ़ 2-3 दफ़ा थियो आहे CM त हुन बि इलाही ख़र्चु कयो आहे। हाणे मरियम नवाज़ शरीफ़ आहे हू बि जेको आहे ख़र्चु करे पई त हू वॾे पैमाने ते ख़र्चु कनि पिया ऐं पंहिंजो जेको आहे त पंहिंजो सूबो सम्झनि पिया। विच में जेको आहे असां ॿुधूं पिया त इलाही जेको आहे त माना मरियम नवाज़ शरीफ़ एग्रेसिव बि हुई त बाबा असांजो सूबो असां पंजाबी आहियूं असांजो हूंदो आहे तरीक़ेकार। त ठीकु आहे सुठी ॻाल्हि आहे अगरि हू पंहिंजे सूबे खे ओन कनि था। ईअं त सॼे पाकिस्तान खे ओन करणु घुरिजे। प्राइम मिनिस्टर हुननि जो आहे सॼे पाकिस्तान जो आहे, ख़ाली पंजाब जो त न आहे। ऐं ख़ासि तौर ते जेको आहे त पंजाब जी CM आहे मरियम नवाज़ शरीफ़ त पंहिंजे सूबे खे लाज़मी डिफेंड बि कंदी प्लस पंहिंजे जेको आहे क़ौम खे बि डिफेंड कंदी प्लस पंहिंजे सूबे खे डेवलप बि कंदी। असां हीअ चवंदासीं त असांजा बि जेका आहिनि हिते पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट आहे हू बि ईअं कनि जेको आहे त पंहिंजे अवाम खे पंहिंजे जेका बि हिते सिंधी अवाम उनखे फ़ाइदो रसाइनि ऐं जेको डेवलपमेंट करे सघनि था उहो कनि। अगरि उन बि आहिनि हू बि जेको आहे त माना ख़तमु करे वधीक जेको आहे हिते पैसा लॻाइनि। तव्हां साईं सिंध हुकूमत जे इदारनि जी कारकर्दगी में मुतमिन? ॾिसो मुतमइन त किथे बि को न हूंदो, लाज़मी उन बि हूंदी आहे ऐं इलाही जंहिं ते जेको आहे त माना माण्हू हुन हिसाब सां कमु न पिया कनि उन्हनि खे करणु घुरिजे। ख़ासि तौर ते CM साहिबु आहे उहो डंडो खणे जेका पंहिंजी जेका आहे टीम हुननि खे चवे बाबा जेको आहे जेका डेवलपमेंट्स जिते जिते न आहिनि उते कनि। जेकी मिनिस्ट्रियूं आहिनि जिते जेको आहे कमु न पियो थिए उते थियणु घुरिजे ऐं जेका डिपार्टमेंट्स कमु न पिया कनि उते हुननि जेको आहे पंहिंजे हिसाब सां जेको कमु कराइनि उन्हनि खां। सिंध में हिन वक़्तु वॾे में वॾो मसइलो ज़रायत जो बि हले त ज़रायत जा अघ जेके आहिनि उहे घटि आहिनि ऐं उनजी उपत ते पैदावार ते ख़र्चु वधीक पियो थिए। ॾिसो पाण बि असां ज़मीनदारी कयूं पिया त रेट नथो मिले। लास्ट टाइम बि गंदम में नुक़सानु थियो, वरी हाणे कॉटन जो बि ख़ासि रेट न हो, वरी बरसाति बि थी वई। हू त चलो अलाह तरफ़ों जेको आहे त बरसाति थी हिकु हूंदो आहे सिलसिलो। पर मक़सदु चवण जो ज़मीनदार खे जेको आहे कॉम्पनसेट करणु घुरिजे, हिन ते जेको आवाज़ु उठाइणु घुरिजे। छो त असां बि ज़मीनदार आहियूं ऐं सिंध जी सभु तक़रीबन माण्हू ज़मीनदारी ते जेको आहे डिपेंड कनि था। त ज़मीनदार जे लाइ असां चऊं था त लाज़मी जेको आहे त हुननि खे को पैकेज कढणु घुरिजे ऐं ज़मीनदारनि ग़रीब आई या ज़मीनदार जेका पिसी विया आहिनि ऐं मरी विया आहिनि। ॾिसो न 2-3 साल पहिरीं वोट आयो वरी जेको हुन खां पहिरीं ज़मीनदारनि खे मां सम्झां थो जेको आहे त कॉम्पनसेट कनि ज़मीनदारनि खां जेको आहे त पोइ सिलसिलो ठाहिनि। प्लस जेको आहे रेट बि अहिड़ो हुजे जंहिंमें जेको आहे त 2 रुपया ही बि कमाइनि। मेन तव्हांजी कमाई दुकानदार कनि था या हुते मंडी मां माण्हू कनि था। ज़मीनदार वीचारो जेको आहे कुझु नथो कमाए छो त हू
भाण में जेको आहे त को स्प्रे में को हुन में ई फासी पवंदो आहे माना उहो जेको आहे पूरो नथो करे सघे